महाराज का। छोटू भैया, ए महाराज का। अरे, कोन ए जी? आओ, आओ। आओ, भटन, आओ गा। आओ, चलो, बैठो। आओ भैया, आओ भैया, आओ। बने तिहार कस माहौल लागत हे। अरे, शादी के सीजन हे गा, त तिहार के माहौल असन नहीं लगही, कैसे लगही? नहीं, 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 बढ़िया बात हे। अच्छा लगत हे, गांव मोहल्ला में बाजा गाजा बाजत हवय, बढ़िया लगत हे। हाँ, हाँ, वो तो लगत हे गा, लेकिन मोरो घर एक ठन समस्या हे गा। बता, बता। अब संगी जब अइसने समस्या ला बताबे तभे तो हल होही। अरे, बहुत बड़े समस्या हे भैया। वो का हे, मोर भाई हे ना, हाँ। वो हा शादी बर बिहाव करे के लइक हो गे। हाँ। हाँ, नइच करों, नइच करों किथे। तब मैं पूछ परे हूँ, हाँ। काबर नहीं करस किके। तब वो हा काय किथे भाई हा, हाँ। एकदम धूम धड़ाका के साथ में शादी करहूँ किथे। हाँ, ले, आन दे, आन दे। हाँ, आन दे। हाँ। आज मैं आज ओला बतात हूँ। हाँ। बात ला किसने मानत हे बड़े भाई के। ए, जयराम काका। आओ, आओ, आओ बेटा, आओ, बैठ, बैठ। बहुत दिन बाद आए हमर घर का, रास्ता भुला गए का? बलावत हरे बैठे बर। हैं? कैसे रे बीरू? का सुनत हो तुमन घर में? कैसे, का सुनेस काका? हैं? का सुनेस गा? का गोठिया हे भैया यार, तोर मेर? का गोठिया हे? हैं? शादी ले तोर करिहौं कहत हे। हाँ, हाँ। त उमर हो गे तोर शादी करे लाइक। हाँ। त ध्यान काबर नहीं देत हे? बड़े भाई कुछ बोलत हे तेन ला? मैं तो ध्यान देत हों काका। हैं? मगर मैं शादी करिहौं, देख मैं बतात हों, दोस्ती यारी वाला आदमी। हाँ। सबके मैं बारात जात हों। हाँ। डीजे में नाचत कूदत हों। हाँ। हाँ? हाँ, हाँ। तो मैं शादी करिहौं, तो धूमधाम से करिहौं कहत हों अपन भैया ला। हाँ, तोर बड़े भाई के पाकिट ले छुए, जो बड़े है, तोर बड़े भाई के पाकिट में कै रुपया हवय? वही चीज को मैं ध्यान नहीं देता। तब दूसर के देखा देखी ला झन कर, बड़े भैया जेन कहत हे तेन ला कर। हैं? तो का करे जाए काका? बड़े भैया जेन कहत हे तेन ला कर। अभी सामूहिक में शादी होथे, हैं? दुनिया के देखा देखी मत कर, दुनिया तोर पूर्ति करे ला आही का? नहीं यार। हैं? सबके मत नाचे ठीक हे, हैं? अरे, ओला छोड़, सब वो किस्मत के ऊपर हे। ओला छोड़, जैसे बड़े भाई बोलत हे ओला कर। हाँ, सबके मन नाचे बढ़िया बात हे। तोर जरूरत रहिस हे, ओकर सेती तैं नाचे हे। त तोर नंबर आ गे हे, त जैसे बड़े भैया बोलत हे ओला कर। हाँ। ले ले, ठीक हे काका, तुहर दोनों जी के सलाह आ गे हे ना, तो अब तुम जेन कहिहा तेन करिहौं। हाँ, ठीक हे, बाद में मुकरबे तो नहीं के का कथे? हाँ, नहीं, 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 बाद में नहीं मुकरौं काका। नहीं मुकरत ना? हाँ, हाँ, लेकिन लड़की देखे बर मैं जाहूँ। हाँ, लड़की देखे बर तो लगा, काहे तो सहे सीजन चलत हे। हाँ। हैं? भले जयमाला करवा दे, हाँ, लेकिन लड़की देखे बर जाहूँ। हाँ। अउ तुम जेन कहिहा, हाँ। तेने करिहौं। हाँ। बाद में तो ऐसे मोला वो नहीं हे, ये नहीं हे, वो पसंद नहीं हे, ऐसे थोड़े होही। नहीं, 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 नहीं होय, नहीं होय। देख भाई, बताए चीज हे बने बने। जो भी बात हे भैया, फरी फरी बता दे, अउ योजना के बारे में तो बता दे भाई। हाँ, दे बड़े भैया का बोलत हे? नहीं होय भैया, गलती हो गई भैया। हाँ, आज हमन घर में एको ठी पैसा नहीं हे भैया में। हैं? अतका अतका तोर उमर हो गे हे, ओहू ले तो कुछ चिंता होही तोर बिहाव के। हैं? हवय गा, मैं जानत हूँ। गरीबहा घर हे, जैसे बोलत हे तैसे तोर छीन ह चढ़ जाही तो अच्छा हे कि नो हे? सही बात हे। हैं? हाँ। सरकार हर पहिली 25,000 देवत रहिस हे। हाँ। हैं? आज 50,000 हो गे हे। हाँ। हैं? हाँ, तो फिर वही, ठीक, ठीक बताए काका, ठीक बताए। हैं? बिल्कुल, बिल्कुल नहीं पड़ना। तोला दुनिया देखे के जरूरत नहीं हे, दुनिया ह तोर पूर्ति करे नहीं आय। हाँ, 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 आही का? नहीं आय, नहीं आय, नहीं आय। बड़े भाई जितना कहा थे उतना कर। ठीक हे। कैसे ढोल ढोल भैया? हाँ, हाँ, हैं? हाँ। अब ओला तैं समझा ले। बीच में झंझट मत करबे बाबू। अगर गरीबहा घर हन भैया, हार फूल में कही, त हार फूल में शादी वादी कर देबो तो, है ना? त ऐसे करना भैया, तहूँ गाँव घर के आदमी तास जी, हाँ, हाँ। त जाना टूरा सन, गरीब गुजारा घर के लड़की देख लेबे भाई, देख सुन के आ जाते हो का? त संग में तहूँ ह चल देबे त नहीं बन अरे का? तुमन देख सुन के आ जाओ ना गा। ले। तुहर मन ले मोर मन गा। ले वा, ठीक हे। हैं? जैसे आप मन कहा, हाँ। भाई ला मैं लड़की देखा के आ लेथंव। ये डहन, ओकर बाद हाँ। आप मन चल दे एक बार देखे। हाँ, ये डहन में तैयारी करके रखथंव हाँ, ना। ले वा, ठीक हे। एक लड़की देख सुन के आ जाओ भाई। हाँ, ठीक हे। ले जाओ ता। हाँ। ले जा रे बाबू, जा, हैं? हाँ, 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 जा। हाँ। ले जाओ। ठीक हे। ए, ओला लगा। अरे, रहन दे, ये अच्छा हे। लगा, नहीं, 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 ये अच्छा हे, एक बार बता दे। लगा बोला था। अरे, ले। हाँ, हाँ, रहन दे। कल के एपिसोड ला देखे दे मोला। अरे, एमा मजा नहीं आय, दूसरा लगाथों ना। नहीं, नहीं, रहन दे बोलत हँव। अरे। देख कितना सुंदर दिखा। देखत हस टूरी मन ला, टीवी देख के हा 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 करत। नहीं वो साग भाजी पाउडर के काय हो जातिस चाहे? जो कहीं कपड़ा हो ना लुसाए के सुघर पटिया के रख। साग भात बना दे। मैं रोजे बना बना खवात हँव। ते वही में गोबर असन बइठे रहिथस। हैं? ते करत हस नो, दिन भर चिड़चिड़, चिड़चिड़, चिड़चिड़ करत रहिथस। करत हन, करत हन। बिहाव करहा ना, तबे मैं सुशीत रइहूँ। अउ ना डौका घर जाहा तब पता चलही। मोर घर में हवा ना, त तुमन ला ना काटे बर दौड़ाथे। हैं? चल बहिनी। हाँ, चल। बड़बड़ही बड़बड़। का बतावँव भगवान, ई घर ना का बतावँव, अतका समझाबे, कति ल सुनथे, कति ल निकालथे, इही मन दात जाने। हैं, आगी जोगी बार डरतिन, रांध पसा डरतिन, मोर इसगा मा मरत रथे। अउ ससुरार मा जाही त अइसने सास ननद के इसगा करही त भाही, हैं? अइसने जोगाही घर मा, हैं? हाँ, हाँ। कोनो डहर के सगा पहुना आतिन, तब ओही घर दूनो झन के बर बिहाव करके बिदार देतेंव इमन ला। चल, कोठा में पानी डाल दव, अति बड़बड़ाथे अम्मा ह। देव, मैं आगी बार दंव। ते ह आगी बार देबे बेटी, आ? एतके टाइम ले जोजियावत ले रहतिस हो, आ? तही कर डरते त। ले मैं करत हँव। अउ सुन ना अम्मा, हाँ। मोर एक ठी जींस टॉप दे देबे ना वो। हाँ। ले रे, ठीक हे, ले देहा बेटी, हाँ हो, पैसो ला तान रखवो, केतका जींस टॉप पहिनहा ते। ले देबे ना अम्मा। ससुरार जहा त कहिहा, उसने जींस टॉप पहिनबो, ले दे, अइसे कहिके, तब बताही तुमला। ये दे आ गेन, अई गाँव हरे। अई गाँव हरे काका? हाँ, अई गाँव हरे। ठीक हे। इहे पता चले हे तोर लइका। अउ सुन ना काका। हाँ। लड़की बढ़िया रहे ना। लड़की तोर पसंद के रही, बढ़िया रही। हाँ, लड़की हर तोर बर परफेक्ट हवे। मैं पहिली आऊ देख के। हाँ, ले आवा बैठा। ला आवा, आवा, फूलबती नोनी आवेगा। आवा। आवा बैठा। हाँ। कहाँ के गा? सेलर के नोनी हे मनो। सेलर के? हाँ, सेलर के। हाँ। हाँ। अउ काहे बर आए हे? लइका संबंधी में आए हे। हाँ। अउ नोनी मन के बिहाव करिहूँ कहे तो हाँ। आए हे उही संबंधी मन। लइका देखे बर आए हे? हाँ। अउ लड़का कोन हरे? लड़का इही हरे। हाँ। हाँ। इही गुड्डू हरे? हाँ, इही गुड्डू हरे। हाँ। त नोनी मन तो हवय मोर दू झन। हाँ, हैं? हाँ। बर बिहाव करे बर तो करहा बाबा। हाँ। हैं? अब देखत तो हस मोर हालत स्थिति ला, हैं? हाँ। गरीबहा घर, हैं? चीज बस धन दोगानी तो नहीं हे, हैं? हाँ। त का कथंव मैं हा करे बर तो करहा, मंदिर उंदिर म करहा रे भाई। वो तो ठीक हे, आजकल पढ़ाई लिखाई के देखते। हाँ। तो कतका पढ़े हे? मोर बेटी मन? हाँ, 8वीं 9वीं कॉलेज, एमए बीए। एक झन बेटी ह मोर 10वीं पढ़े हे। हाँ। अउ एक झन बेटी ह 12वीं पास हो हवय, अभी पढ़त हे, एक झन ह 10वीं, अउ एक झन ह 12वीं पास हवय। हाँ। अउ ये गुड्डू कतका पढ़े हे? ये गुड्डू हा? हाँ। अब पढ़े हे वो अपन पूर्ति। त कस बाबू, कतका पढ़े हस ते का? मैं हूँ। हाँ? 9वीं पढ़े हूँ, 9वीं। 9वीं पढ़े हस? ए हाँ, एखर ले जादा मोर बेटी मन पढ़े हे बाबा। खेती खार वही 15 एकड़ हवय। 15 एकड़ हवय, दाई ददा में एके ठन हवय। हाँ, एके झन हे, एके झन हे, दाई ददा में एके झन हे। हाँ, कमाऊ खेलइका हे। हाँ। नशा पत्ती, ए वो का कथे, हाँ। संगी जवरिया ले दूरिहा रहत हे। हाँ। हाँ। दारू भांग नहीं पिए? नहीं, कुछ नहीं करे। दारू भांग नहीं। अपन रस्ता आवत हे, अपन रस्ता जात हे। हाँ। हाँ। अउ का काम करथे हा? लइका हर दुकान चलावत हे। का चीज के दुकान हे गा? किराना दुकान चलावत हे लइका हर। किराना दुकान? हाँ, किराना दुकान चलावत हे। त मैं बुलावा नोनी मन ला? हाँ, बला ना, बला, बला। कस बेटी पानी ला दो। लात हँव अम्मा। हाँ, ला। पापा ना। हाँ। पापा। ये दे हमर बड़े बेटी। हाँ। ये दे। हाँ, यही में खड़ा हूँ, यही में खड़ा हूँ। ये हा 12वीं पास हे। 12वीं पास हे। हाँ। अउ छोटे नोनी कहाँ हे? हवय घर में। घर में हे? अरे। का नाम हे तोर? दिशा। दिशा? अउ कै भाई बहिनी होवत हव? दू बहिनी बस हन। दू बहिनी भर हवा? अउ पढ़त हस के छोड़ दिया हवस? पढ़ डाले, 12वीं पास हो गई। अउ बाकी आगे पढ़ाई के? बाकी आगे पढ़ाई? वो बेटी बुलवा देथव। आ बेटी, आ। आ। पापा, पापा। ये दे, हमर छोटे बेटी। ये हा 10वीं पढ़त हे अभी। का नाम हे नोनी? सोनू। सोनू? का करत हस? मैं अभी 10वीं पास हो गई। पास हो गए? कै भाई बहिनी हवा? दू बहिनी बस हन। हाँ। ये बड़े, मैं छोटे हूँ। अच्छा। लेवा, ठीक हे, लेवा जावा। ले जावा, जावा, तुमन घर पर जावा। त देख भाई, हमन गरीबहा घर के हन। अब लड़का कई हर आवय। हाँ। गरीबहा हमू हवन। हाँ। हाँ, कमात हन तो खात हन। हाँ। हाँ, अब कई लड़का हर हवय। हाँ। हाँ। अउ हम भले गरीब हन, हमर बेटी ले एकदम सुखियारिन असन रखे हन। हाँ। आए घर के काम बुता जउन रथे तउन करथे। अब बाहर म कभू नइ गे, बाहर के काम बुता ल नइ जाने, रोजी मजदूरी ये सब चीज कभू नइ करे, हम इच्छा करथन। घर म रांधथे पसाथे, रांध के मोल देथे, मस्त रानी बरोबर मोर बेटी मन। मोला झुलना म झुलाथे मोर बेटी मन, अतका सुख म रखे हे मोला। त हमरो घर म जाही ना, हाँ। त ओला हमन दुख नइ देवन, हमरो घर म राजेच करही, रानी बरोबर रही। हाँ। हाँ। उही कहत हंव सगा, का कथे, मोर बेटी मन ला बाहर के काम उम कभू करे नइ हे। त बाहर मत ले घर भाई। हाँ, बाहर के बुता ओला नइ भेजन अउ घरे के बुता करही। अउ घर म त छन छन ओहा रांध पसा के ओ बीस झन ला खवा देथे मोर बेटी मन। तइसना हे। हाँ। त लइका हमन तुंहर लइका ला तो देख डारेन। हाँ। अब बड़े लइका हर तुंहर हमन ला पसंद आइस हे। बड़े पसंद आइस हे? हाँ। हाँ। बड़े लइका हर हे त हमर लइका बर मोला जचत हे। हाँ। हाँ। कस गुड्डू, हाँ। तोला पसंद आइस गा मोर बेटी हा? हाँ, बड़े हर पसंद आइस हे। बड़े पसंद हे ना? हाँ, हाँ। हाँ, ले त ठीक हे, बड़े पसंद हे त। त फेर आगे बात त फेर चलाबो। हाँ। अउ मंदिर म करबो, अउ फेर दाइज डोर नइ दे सकन रे भाई। आय, हम सोझे मंदिर म कराबो। ओइसने हमूच मन चाहत हन। हम ओइसने हमूच मन चाहत हन कि का कथे जयमाला इससे ही लइका ला खोजित हन हमू मन। जयमालेच करब हमू मन। अउ एक ही बात अउ हे। हाँ। ए हर मोर दोस्त के ओकर भाई आय। हाँ। अब मोर दोस्त भी हवे घर म, हाँ। त कहिस हे ते कका संग म ले जा, हाँ। ओला देखा के ले आ टूरा ला। हाँ। नइ लेगिहा तो छिनिन मिनिन करही। हाँ। रात में नहीं आतो। हाँ। ले आओ। ये लड़का पसंद हवय? हाँ, मोर माँ बाप जेन कही तेने कर। आजकल के जमाना हे, सियान मन ला अपजस म मत डारबे तैं। हाँ। पातर पनिया गरीब गुजारा, मंदिर में जयमाला उमाला डाल देथन, तो आजकल पता चलत पसंद हो जाथे, जयमाला उमाला डाल के बिहाव होगे तो हम अंते खसक देथे। अब देख बाबा, अब तैं तो जानत हस, हैं, हाँ। बचपन से ही मतलब देखे हस, अपन गोदी में खेलाए हस। हाँ। अब मही ह एखर दाई, अब मही एखर ददा, अब मही सब चीज एखर आय। हाँ। है ना? त भाई मैं अइसने पातर परियर में निपटाहा मंदिर में अपन बेटी मन के बर बिहाव करहा। अउ हाँ, हाँ। दहेज उहेज में है नहीं। अब हाँ। काल काल बात उठथे सास ससुराल जाए बात के तोर शादी करके तोर दाई ददा ह भेज दी। हाँ, है, दे हाँ। दहेज नहीं दे, ये हाँ। चीज नहीं दे, वो चीज, त ओइसना बात ह नहीं बनही भाई, है ना? नहीं, नहीं हो, इतना बात दे दे, अपन लइका तक पूछ लेते हैं, हाँ। हाँ। हाँ, तब बाबा, हाँ। हम ना जयमाले करब। हाँ, हाँ। चट मन निपट बिहाव, ए जक्की लखिया के हक्की बनी के भावल ला परा देथन। अब किया में धर देथन। हाँ, इनकर हक्की चल बेटी, चल। ला गुड्डू, माला ला। देख ले बाबा, ठीक हे? हाँ, ये हाँ। जैसे कहे हन भाई, जैसे तैसे निपटा, ठीक हे? होगे रे, जंजाल होगे ना, काल होगे रे। मंगलम भगवान विष्णु मंगलम स्वाहा, बिलाई पोता स्वाहा। ले ले सु। अब तुहर बिहाव होगे अपन डौकी के पाँव पर ले। राजलक्ष्मी करबे। मैं अपन घर के चीज ला तोला सौंपत हंव, ठीक हे? अउ मोर बेटी हा सुघर मोर घर में सुख रही, तैसे रखबे। बाहर के घाम ला कभू नहीं देखे, भले गरीब घर हमन। नहीं बाबा, हाँ। हैं? अउ तेहा बेटी, सुघर तोर घर परिवार के, तोर गोर गोसैया के ध्यान रखबे, रांध पसा के सुघर देबे, इहाँ देथस तैसे। ठीक है, छन छन उहाँ अधरे अधर 4 बजे रात ले उठ जबे। ठीक है? हाँ, अउ गरमे गरम रांध के देबे, कभू जुड़ाए सितराए मत खवाबे। हाँ, अउ सुघर रहिबे। ठीक है? हाँ, ले चला तब फिर। हाँ, चला। हाँ, झन रो बेटी, झन रो, झन रो। कब तक रोबे? ले चुप। चुप जा, चुप जा। ले चुप। घंटी के टिनटिन अउ हारन के अड़ही मोर अब भेजे हों लड़की देखे बर, संगवारी सन भेज परे हों, अभी तक के अता पता नहीं है। आय, बात देखत हस, सबेरे गे हंव, सांझ हो गे। चल, आतेच होही, आतेच होही। बोलो भैया। अरे जयराम, जयराम। जयराम। बैठ, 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 बैठ। अरे, यहाँ का है जी? तैं भेजे रहे मोला लड़की देखे बर। हाँ। मैं भाई के सीधा चट मंगनी पट ब्याह करा के ले लाएंव। अरे, हाँ भैया, अइसने बात है। हाँ, हाँ। अरे, हाँ। शादी पर ब्याह करके आए, हाँ। अलग, अलग से, अलग से। चलो, खुश रहो, खुश रहो। चलो, चलो, घर में चलो, चलो, चलो। घर के बड़े बेटा आज तक तो लोग बड़ा धनवान हो भाई। हमन ला कहे के। मैं का कहे रहे हूँ? हाँ। हैं? हाँ। भाई ला देखाए लेगत हूँ। हाँ। भाई ला पसंद आई, चट मंगनी पट ब्याह करा के ले लाएंव। अरे वाह, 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 वाह। 30,000 देत रहिस हे। हाँ भाई। है ना? हाँ। अब 50,000 हो गए हैं। सही बात है। हैं? हाँ। हैं? ये देख, हो गए शादी है। चट मंगनी पट ब्याह हो गए। बहुत बढ़िया भैया। हैं? आप मन के एहसान मैं नहीं भूल सकता। नहीं, अपने भाई है, एहसान वाला कोई बात ही नहीं है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चलो भाई, चलो, हाँ। ठीक है। तो कुछ एक ना व्यवस्था कर, बोकरा ओकरा, बाल्टी उल्टी देवा ना। अरे, भैया, भाई के, छोटे भाई के शादी करिस हे। सुनो ना, तुमन टेंशन मत लो। हाँ। सांझ को मैं एक ठो बोकरा काट दूँ अउ यहू लगथे का? लगेगा? लगे, ओकर बिना बनबे नहीं करे। खंभा ले लाबे, खंभा बाटा। हाँ। ले चल फिर शाम के आओ भैया हो। हाँ। ले चलो, ठीक है, ले शाम के आ जाओ ना। हाँ भैया, ले हाँ। चलो, ठीक है। ले भाई, हाँ। शाम की निशात उर्फ ढोल ढोल। मैं ज्योति कुर्रे। मैं दिशा वस्त्रकार। मैं शेखर विश्वकर्मा एंड सन्नाटा। तो हमर RKSCG comedy हवय, जेला ज्यादा से ज्यादा लाइक करना है, शेयर करना है अउ सब्सक्राइब करना है अउ बेल आइकन के घंटी ला जम्मो संगवारी मन का फटाक से दबाना है, ताकि हमर जो भी वीडियो आवय, वो नोटिफिकेशन आप तक बहुत जल्दी पहुंचे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।